जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं दूजे निषाद उर्फ ढोल ढोल। मैं आप मन के मोहिनी भट्ट। त संगवारी हो, हमर सीजी कॉमेडी निहाल ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू अउ ज्यादा से ज्यादा शेयर करहू। वीडियो अच्छा लगही त कमेंट घलो करहू संगवारी हो। कमेंट करे करा तब हमला अच्छा लगथे संगवारी हो कि हमर वीडियो अच्छा बनाए हन कहिके। अउ जब आप मन कमेंट करहू अच्छा हे कहिके, त हमन ए दरी जतना अच्छा वीडियो लेके आए हन ना, नेक्स्ट टाइम कोशिश करबो कि ओखर से अच्छा वीडियो लेके आन। त कमेंट जरूर करहू संगवारी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बिलासपुर में बवाल हो गे रे, बिलासपुर में। अरे दई, मैं का बतावं, हमर घर के डउका के देखे मैं परेशान हंव। मोर महतारी बाप ला आखिर का सूझिस हवय त अइसनहा कना मोर शादी कर दिस भगवान। ओ तो ओखर कारण मोला पारा मोहल्ला म सब कति एकदम से रंग रंग के ताना सुने ल मिलथे। मैं परेशान हो गेंव भगवान, मैं का बतावं तेन, मोर तो कुछ समझे म नइ आवत हवय। जब देख तब तैं बहार ले, त मैं बर्तन मांज, अरे भाई, कोनो अइसने घर के डउका ह कही कि मैं बर्तन मांज देथंव, त बहार ले कहिके। वाह, अब का करबे, मोर किस्मतेच ह खराब हवय त। आई, आगी सुलगा डारेस या? नइ सुलगाय हंव या। आई, अइसे कर ना, तैं ले अब आगी सुलगा डार, अउ भात ले रांध डार, अउ तैं खाली पीली महूं काबर रहूं दाई, एक डेचकी पानी ला लेथंव, अउ ओकर ले बर्तन भाड़ा होही, तहूं मन ला मांज धो के आ जाथंव। ले सुन ना जी। हाँ? ए, मैं ह भर दहूं जी पानी त। हट, तिही भरत रहिबे, हमला अच्छा नइ लगे धरे। दाई तैं कइसे कइसे गोठियाथस। आई ले ने, तैं चूल्हा ल फूंक डार, अउ साग पान ल सुधार डार, अउ मैं कन पानी ला लेथंव, तहन दूसरा बूता म भीड़हूं या। आय, ले मैं जात हंव दाई, हाँ? दादा तोर मन। हाँ। ए दे। आई छाल रही ना, त मगर मैं का बतावं भगवान। हो गे चावल। चल दाई, एकन बर्तन ल मांज लेथंव। ए दाई, ए दे बर्तन ह मांजा गे हे, ए दे ड्रम ले पानी भर लेथंव। रांधे गढ़े बर लगही दाई। Oh no! के बाई हवे ते ह रांधई गढ़ई म भिड़े होही। आई चल दाई, कोठा के गोबर छेना मन तक नी, ओको कन ल उठाहूं, उहू साफ सफाई करना हे। अइसना चाल तो मोर नइ हे दादा। का आई, बतावं? सुन ना, आगी फूंक डारेस या? आई, नहीं या, ए तो थोड़कन बाहरत रहे हंव, त थोड़कन सुरता ले। आई, ले ने कन नीचे म बइठ ने, आय, कंचुआ लिख ला देख देथंव, ले ना दाई। नहीं या, आई, ले ना बइठ ना। ले ने कंचुआ देख देथंव। ए दादा, ए, काय जुहा देखथस, पूरा चुंदिया निकाल डरबे। आई, कोकती कोकती लीख ह भर गे रे, तिही ला देखत हंव। अब हो गे, अब हो गे, अब मैं नइ देखंव जुहा। सुन ना, हाँ? एक कन कोठा ओठा मन खर्राय नइ हे, मैं खरहेर देथंव, जब तक के तैं साग ल बने बनाबे दाई, रसा तरी वाले बनाबे, तरी वाले बनाबे, एकदम चपचपहा ढंग के बनाबे दाई, घोल घोल ले रसा ल भर देथस, स्वाद नइ रहय, कहीं नइ रहय। आई त सुन ना जी, आई, बोल, बोल ना। बताथस, दुनिया भर के काम ल त तैं करी डरे, त भातो साग ल तैं ह रांध दे त तोर शुभ हाथ से, अइसे कि कहत रहेंव जी मैं। आई ले ने, उहू रांध डरबो, काबर नइ रांध डरबो दाई, डौकी डौका तान या, आई भात साग ल रांध दूं, तोरो मदद कर देथंव या। ए सुन ने, हाँ? एकन में हा कोठा डहन ल खरहेरे नइ हंव, हाँ, हाँ। गोबर ओबर में सब पड़े चिरो बोरो, मैं कन कोठा सुने? हाँ, हाँ, सुन डरेंव। मैं हर चीज बर तोर हेल्प करहूं रे, तोर गोड़ हाथ पिराही, ते मैं दबान भी लग गई, घर के मियाँ बीबी अन दाई, एक दूसरा के हेल्प नइ करबो, त कोन हमर हेल्प करही रे? आई, दरद सही कहिथस जी। दरद देथे का? हो गे जी, नइ पिरात हे जी। तोर असन डौका ना, जतका पारा मोहल्ला म डौकी हे, सब ला मिल जातिस भगवान। जा जल्दी कोठा ल खरहेर के आबे, साग भात ला रांध दे। हाँ, ले मैं कोठा ल खरहेर के आत हंव। हाँ, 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 हाँ। का बतावं भगवान, अइसे करथे जनो मन डौकियेच हो गे ते। का करत हस दीदी? आई तैं बहिनी, आई ले बइठ जा। अउ बने बने? अब का बने, हाँ बहिनी, सब बने बने हवय। सुन ना। हाँ? मैं कहत रहेंव तोला 5-6 साल हो गे तोला आए, कइसे कुछु नइ सुनाथस बहिनी खुशखबरी? का खुशखबरी सुनावं बहिनी, एती बेर का गे कथस या? नहीं बहिनी, कुछु नइ कहत हंव। काय खुशखबरी सुनना चाहत हस या? अरे लोग लइका कथंव। आई लोग लइका? त? हमर अभी मन नइ हे बहिनी, हम नइ लेन कहत रहेन। अरे लन नइ कहिथस निपोर, सबके लोग लइका हो गे त 5-6 साल हो गे शादी होय, अभी तक ले लेत नइ हस। अब देख ना बहिनी, अब का करबे बहिनी, बहुत तो कोशिश कर डरे हंव, लेकिन नइ होत हे, त मोरे का गलती हे? सुन, मैं तोला बतात हंव। हाँ। वो चिंगराज पारा में जेन बैगा हवय, हाँ, हाँ। तिहाँ तैं देखवा, हाँ। वो बैगा एक नंबर हवय, ओकर इहाँ ले खाली हाथ कोई नइ आवय। हाँ, सही कहिथस बहिनी। सही कथंव बहिनी। ले हाँ बहिनी, बने करे अब बता दिए तें ना। हाँ, उहें तैं देखवा। हाँ, हाँ। बढ़िया तोर लोग लइका होही। हाँ, मैं जात हंव यार, अब वो आही ना बहिनी, त ओला भेज देहूं, मतलब कि ओला नइ भेजंव, दुनों कोई चल देबो बहिनी। हाँ, दुनों कोई चल दे। हाँ। बढ़िया देखवा सुनवा। हाँ। जात हंव बहिनी, खाना बनाहूं रे। हाँ बहिनी, हाँ। काय करंव? आहे ना तब भेजहूं। बिलासपुर में बवाल हो गे रे। आई, रांध गड्ढा ले। हाँ, रांध गड्ढा ले जी, आई, सुन ना जी। ओए। एक ठन बात रहिस हवय। अब एक ठन बात ला का कहिथस रे? चार ठन बात ला कह ना। हाँ, हाँ, ले ना जी, सीधा खड़े होय कर ना। आई, निपोर। टार रे, निपोरी कइसे, आई, हाँ। बने त अपन गोड़ हाथ में खड़ा होन दई, अउ कोई आदमी कइसे खड़ा होथे तेला तिही ह जानबे रे नकटी, खेलवारी। ए दादा। ले जी, चलो सब ले छोड़, अभी मैं कहिहूं त तैं मोर गिन डरबे। अइसे कहत रहूं जी, मोर मस्तक ह तो कतका दिन ले पिरात हे, त हव या, हव, कते एक एकड़ खेत ह बेचा गे रे नकटी, तिहें तोर मस्तक के दरद ह आज तक ले सुधरबेच नइ करिस या। हाँ जी, त काय कहत रे? त मैं सुनती सुने हंव जी, वो चिंगराज पारा म ना। अई चिंगराज पारा म का हो गया? अच्छा सही बैगा रहिथे जी एक झन। हाँ, हाँ। जाने ओहा ना बढ़िया इलाज करथे, त थोड़किन जा रहितेंव कहत रहूं जी। अई त जाने, मैं कामे काबर सुस्ती करत हस, 2-4 हजार ला धर ले, मैं तोर बर कदे दारी कपट भावना करे हंव, तेला तिही च बताते या। नहीं जी, तैं तो मोर बर कहीं चीज म कपट भावना नइ करे करस जी, एक ठन चीज म बस कर दिए। ए, कुछु कहेव का जी? नहीं जी, मैं काय कहिहूं? हाँ, हाँ। अइसे कहत रहूं जी, हाँ, हाँ। अकेला कइसे जाहूं, तहूं ह जा रहिते कि अई टार दाई, हमला बैद गुनिया कर कभू गे होय नइ हन, ते हमला अच्छा नइ लगे ल धरे या। ले, तिही ह देखा सुना का जाने या। चिंता मत कर जी, हम गुप्त रोग के इलाज, अरे, मतलब, मजाक करत हंव जी। कइसे कहिथस रे? मतलब कि मोर रोग के इलाज होही कहत रहूं जी। जा, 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 बैगा कर ले, आ जा। मैं घर के बुता ल बाकी काम ला मैं संभाल लेथंव, दू चार ठन कथरी चद्दर कंबल हे तहू ला धो धा देथंव, हैं? ले आ जा, अगर आ जाबे उहां ना, तहन मार मस्तक में तो सरसों तेल लगा के मार सोट दूहूं रे। ले जा, जा, हाँ, हाँ। ले जा, हाँ, जा, जा, जल्दी आ जाबे यार। टाइम पे टाइम ही फोन कर लेबे, दई नहीं हमला अच्छा नहीं लगे, ते नहीं रहते हो, सुन्ना सुन्ना लगथे घर में। त्रिकाल देवम फट स्वाहा। जो देखे टुकुर टुकुर तेला चबे कोलिया कुकुर, जेखर आँखी बड़े बड़े तेला चबे खड़े खड़े। जय बैगा महाराज बन। फट! बाबा दरिया में मच्छर चाबे, खुश रहो बेटी, मच्छर चाबे रात में। कुहरा थोड़किन ज्यादा नहीं कर दिए हम? कुहरा में ध्यान मत दे पुत्री ते ह। कुहरा जब जलथे ना तो ऐसे लगथे कि बाबा का आत्मा जलत हे। यहाँ हमने हजारों प्रकार के आत्मा मैं वश करके रखे हूँ बेटी। अब बाबा वही नाम लेके तो मैं हा बहुत बड़े समस्या लेके आए हूँ, तो थोड़कन मोरो उद्धार कर देते हो कि कहत रहे महाराज। अच्छा। हाँ। ए बेटी, ते राखा ला थोकन मुठा म धर ले बेटी। मुठा म धर ले, मैं मंत्र पढ़त हँव, तोर अभी जो भी बीमारी होही ना, सब ह सामने आ जाही बेटी। ए चंदवा बइगा। डाल दे बेटी, डाल दे, राखा ला डाल दे। मोला तोर समस्या मालूम चल गे पुत्री, तोर का समस्या हे, तोर सब चीज ह फरी हे बेटी, तोर में कोई दोष बात नहीं हे। तोर लइका बच्चा नहीं होथे बोल के ते टेंशन में हे, दौड़त आए। बाबा महाराज, सही बात हे बैगा महाराज। तोर डहन ले कोई गलती नहीं हे बेटी, गलती हे तोर आदमी के में। हाँ महाराज, तइसे मैं का करंव महाराज? ओला ते फरिया झन, ते बाबा करा आए हस, बाबा पकलू पांडे उर्फ बच्चा यादव। मतलब पांडे एखर सेती कि मोर दादा जो रहिस ना बेटी, पांडे रहिस हे, अउ मोर दाई जो रहिस ना, अरे रुक ना पुत्री, मैं बतात हंव, मोर दाई जो रहिस हे, रउतनी रहिस हे बे पुत्री। हो गे, हो गे, इमोशनल मत कर बाबा ला बेटी, इमोशनल मत कर। त अब मोला काय करे लगही? तोर समस्या हल हो जाही। हाँ। तैं ह जा बेटी, हाँ। अपन आदमी ल भेजबे, लेकिन हाँ, हाँ। साथ में कुछ नहीं लगे पुत्री। हाँ। कुंवारा कुकरा लगही, कुंवारा कुकरा, हाँ। मिट्ठू के दूध अउ एक दर्जन छेली लेड़ी। अब बाकी तो ते बाबा इशारा समझते हस, बाबा मन ला का लगथे? मांगे तो बहुत बढ़िया हो महाराज, लेकिन कोन कुकरा ला जाके देखहूं कि पहचानहूं कि वो कुंवारा हे कि शादीशुदा हे? तेन ला मान ले शादीशुदा रही त नहीं चलही महाराज? नहीं पुत्री, कुकरा कर पहली जाबे। हाँ। अउ कुकरा को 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 करही तेन ह कुंवारा हे। हाँ। अउ को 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 करही तेन ह शादीशुदा हे। शादीशुदा हे। हाँ, काबर कि शादी होए के बाद में मनुष्य चेंज हो जाथे, त वो तो कुकरा हे पुत्री। पोट पोट करत रही। पोट पोट करत रही। महाराज, हाँ। लेकिन आज तक ले मैं मिट्ठू के दूध नहीं निकाले हंव महाराज, त कोन डहर ले निकलथे महाराज ओकर दूध ह? मिट्ठू के दूध ह अइसन ढंग के बेटी, हाँ। अब ओला तैं नहीं पाबे। हाँ। ओखर बदला तैं मोला 501 रुपया चढ़ा देबे, मिट्ठू के दूध ला मैं ला दूं। हाँ, ले, ठीक हे। है नहीं? अउ छेरी लड़ी बर खास ध्यान रखबे। ओला तो मैं गिन के ना दू दर्जन ले आहूं। दू दर्जन ले आबे, दू दर्जन बस ले आबे बेटी। हाँ, ठीक हे, हाँ। अउ एक ठन बाकी सब समझ गे ना? हाँ, हाँ। जाओ पुत्री, अपने हस्बैंड, पति देव, डउका सबको भेजो। वो अभी बर्तन मांजत होही। बर्तन मांजत होही, भेजो पुत्री। हाँ, हाँ। वाह बाबा, तेरी आ मैं मच्छर चाबे रहा। आयो रे माँ। तैं ह कहाँ जाथस जी? आई, मोला किथस या? हाँ। वो शादी का ऑर्डर आए नहीं, हाँ। त 3 दिन बर बुक हो गे हों रे, त खाना पीना बनाना वनाना हे, त ते अपन रांध लेबे, गढ़ लेबे, अउ सुग्घर पसा लेबे, खा पी लेबे, सकरी बेसला लगा के सो जाबे। मैं 3 दिन बर जात हों, रायपुर जात हों रे। ले ना जी, थोरकिन मोरो बात ला सुन ले। आई, तोला का हो गे? तोला 3 दिन बर जाना रही, 4 दिन बर जाना रही, चल देबे जी, लेकिन आजे बस के छुट्टी मार ले जी। आई, कस रे नकटी, काम धाम में कमाए बर जाहूं, त मोर 5500 रुपया रोजी कहाँ लाहूं रे? नहीं जी, त 5500 ला मैं हा दे दहूं ना जी, मोर बात ला सुन ले ना जी, हाँ। आई? ओ बैगा महाराज, अच्छा, मोर चलते तैं का करना चाहत हस, तेला नहीं, बता। तैं त कहिबे तिसनेच करहूं रे, पगली मोर जानू। हाँ, हाँ, सुन ना जी। ओए। ओ बैगा महाराज ह कहिस हे, जो तोर मस्तक पीरा हवे ना, हाँ। त तोला तो मैं झार दिया हूँ कहिस हवे। हाँ। लेकिन तोर पति के म मेन, तोर पति अच्छा हवे, ओखरेच वजह से तोर मस्तक पिराथे, त उहू ल मोला झारे ल पड़ही से कहिस हे। अउ तोला ना जी अकेला बुलाए हवे जी। कोन अकेला बुलाए हे? हाँ। वो रोगहा बैगा हा, काबर मोला बुलाए होही दाई? नहीं, मतलब, अइसे अंते तंते नहीं हे जी, तहूँ ह काय काय गुठियाथस, वो तोला बुलाए हवय, मतलब झारही ना, त तोर वजह से मोरो मस्तक पीरा ह दूर हो जाही, जेन आधा होही ना, तेन पूरा हो जाही। आई सुन ना, हाँ। ले बैगा कर तो जाए बर चले जाहूँ, हाँ। अउ मोर संगवारी मन ह रेलवे स्टेशन में बइठे हे, ते मन मोर इंतजार करत होही, फोन धरे होबे त दे दे, मैं फोन में कन गोठिया लेते हूँ। ले ना जी, अब उखर तीर काय गोठियाबे? नहीं, नहीं, फोन में कन गोठिया लेते हूँ, होही त ला देते किथों यार। ले ना, ना, नहीं, फोन जल्दी से लाबे तो। ले ना, ना, थोड़ा। जल्दी से ला दई। आई ला ना। ये ले जी, ये ले। हेलो। सुन ना जी, फोन ला तुरंत। अरे यार, वो भोरहा हो गया, भोरहा हो गया। हेलो। हाँ, कोदैया। ए कोदैया, ए अभी एकन में 1 घंटा मोला देरी हो जाही आए बर। तुमन चल दो, काम ला पकड़ लू, नहीं तो उहू सेठ हा ना पैसा कौड़ी ल काट दिही। अउ सुन ना, अउ एहे अइसे मंगतीन हा, आई उहू हवे संगीत में हवे, अउ वो एक झन अउ कहे रहे हो या वो सन्नाटा टूरा लिया, सन्नाटा, सन्नाटा, आई सबो कोई आगे हो दाई, 1 घंटा लेट हो जाही यार, तुमन मान जाहू यार, एकन थोड़ा जरूरी काम है घर में, तो हाँ, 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 उसनेच हे, उसनेच हे। ले, ले, त जांच ला लगही बइगा कर या। जांच ला लगही जी। तार दाई कभी बइगा गुनिया कर नी गे, त हमर जी धुकुर, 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 पुकुर लगथे या। तोला कहा ना जी, गुप्त मतलब वही, मतलब अंते तंते नहीं करे जी, हाँ। झारही बस तोला। झारथे भर या? हाँ, हाँ, आई चल दाई, कहा था ते चल देथों, हाँ, तान में बूता काम में जाहूँ या। हाँ। ले मैं बइगा कर जात हूँ दाई। हाँ, हाँ। हे भगवान, कइसनो करके एखर उद्धार कर दे। चलो। अई, ये का करथे एकर या? रोगहा बइगा। अई, ए बइगा, बाबा, ए बइगा। ये नहीं। अई, तोला का, अई, इही तीर आना बइगा, इही तीर आना। अई, तार दाई, इही तीर आना। सुन ना या, सुन ना। हमर घर के बाई आ रहिस हे। अई, सुन ना, इही तीर आस नहीं हे। अई, तहूँ हा, हमू त आदमी तान, त इंसाने तान, तेह काला डर्राथस रे? बोलो बच्चा। अई, सुन ना जानू। अई जानू। कतेक बढ़िया। ओम नमः शिवाय, हे प्रभु, मोला बचा रे भगवान। ये ले, अबे छोड़ ना रे। सुन ना, हमर घर के पत्नी आ रहिस हे, मोर यहाँ मिसेस हे रे। हाँ, हाँ। मिसेस हे, हाँ। त मोर मिसेस ह किहिस हे रे, कइसे किहिस हे, बइगा कन बुलाहे कहिके, महूँ दंग खा गेंव, रोगहा बइगा काबर बुलाही कि तोरेच करा परेंव रे, कभू नइ बुलाय रहेस ते, हाँ? अचानक मोर बाईच ल कहे, बइगा कर करके आ परे। हे प्रभु, मोला बचा ले भगवान, नइ त मोर पोंडा पानी सबेरे हो जाही। आई। ए वो किथँव, साइड में हट के बैठो। आई। साइड में हट के बैठो। अबे माँ कसम, वो चल के भाई जोर से। आई का तू काला चाप दिस का? आई, बैगा महाराज। अभी से वो जोर से। बैगा महाराज, आई। नीचे डहन ला देते त पाँव पर लेतेंव, त पैर ला कहाथँव नीचे डहन। भुला गे रहेंव बैगा महाराज पाँव परे बर। आई, कइसे ढंग के बुलाय रहे? हमर घर के बाई आय रहिस हे, ते मोला भेजिस त आहूँ बैगा। आई, इती ओट न भाई, हम ना सट के बैठथन त बने लगथे, हाँ। रुक जा, रुक जा। मैं देखथँव, ए साले गोटी तको छिटक गे, ते मेर हजर गे असन लगत हे। आई, जल्दी से बता रे, रोगहा बइगा, तोर कहीं ठिकाना न कहीं ठिकाना, काबर आय बुलाय रहे, तेला नइ बतास रे। बतावत हँव। आई, बता। ए दे, राखा ला धर। राखा ला? हाँ, राखा ला धर ना। ओला का करबो राखा ला रे? धर, अउ चुप, आँखी मूंद के बइठे रही। आँखी मूंद के बइठे रहा? हाँ, हाँ, हाँ। आई। स्वाहा! स्वाहा करना रे! आँखी खोल के करो। आँखी खोल के स्वाहा करना, अग्नि आहुति में देना रे। स्वाहा! आई। आयो रे माँ। तिही स्वाहा कहेस, बैगा महाराज। अरे, त मोर कोठी स्वाहा नइ करना रहिस ते, आगी म स्वाहा ला करते। त रोगहा बैगा नइ तो आगी में स्वाहा ला नइ करके मैं तोरे ऊपर फूँक परेंव। ले फिर से कर। फिर से दे। रिटर्न। दे रिटर्न, दे। ये ले, मैं मंत्र बोलत जात हँव। हाँ, ले बोल। स्वाहा बोलहूँ नहीं, हाँ। आगी में देबे। अब तो देख के बोलो, ते आँखी खोल के बोलो। आँखी बंद करके बोलो, बालिके, बालक, बुधानन बालिके, समझ में नहीं। आँखी बंद करके बोल, बालक। काका, तोला खुल्ला दिखत हे? आई खुल्ला दिखत हे, आँखी ला हाँ, हाँ, बंदे हे, बंदे हे। चपक के बंद करे, त इहिच करिबे। ए, नहीं, इहिच कर मंत्र ये नहीं, बोल। इहिच करे, हाँ। तो देखत हँव, हाँ, हाँ। कइसे, कइसे अच्छा, आँखी बंद हे, कानी पोर म देखबे। आई वइसे नइ कहत हँव। हाँ, हाँ। आँखी बंद हे ना, हाँ। अइसे लगत हे मोर पत्नी ह मोर तीरेच में बइठे, तइसे लगत बैगा। ले, मंत्र चालू कर ना बैगा। तीर में ओट के का भाई, तीर में। ले, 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 आई, ले, ले, चल पढ़। हाँ। ले, मंत्र पढ़त हँव। पढ़ ना जल्दी पढ़ भाई, हमला अच्छा नइ लगत हे। अरे पढ़ा देना था। यार, हमला एकदम घुरघुरासी हे। अरे यार। बैगा महाराज, ले, चल। मंत्र पढ़त हँव। ले, पढ़, पढ़। स्वाहा कर। हाँ? स्वाहा कर ना, आगी में डाल। स्वाहा करो। स्वाहा कर, स्वाहा। ए, राख ला आगी में डारो। हाँ, हाँ, हाँ। आई, उसने नइ कहत हे बैगा महाराज। उसने कहे हो, कि तो मोर मुँह में मार देते लगा दे। आई, ले बता बैगा महाराज, महूँ ह काम में जा रहितेंव। हाँ, एकदम मच्छर चाबत हे। ले जल्दी से बता, हमरो का टई सही महाराज, कइसन वहाँ खसर खसर एकदम खजवात हे। खजवा, एक तो आगी में जे रहिते ना लग जौन तो, जलावत तो हे। असल ला कोई बने जगह नइ रखते बैगा महाराज, ये हर जगह का रखे। हे? हाँ। मच्छर वाले अगरबत्ती हे ना, हाँ। खतम हो गे। आई, ले, ले, अउ कइसे करे लगही त जल्दी बता। अउ मोर चेला तक वहाँ नइ हे तो बन बाहर गे हे। आई, त ते चेला ल काबर भेज दे हस, मुँह ही नइ रख लेते, बैगा महाराज। ए, ते नइ समझत दाई, दाई, बाई, का कहत हँव कुछ समझ। तोर समस्या जो हे ना बालिके, हाँ, हाँ। बालक, हाँ। बालक, तोर समस्या जो हे ना, बहुत गंभीर समस्या हे। आई, गंभीर समस्या हे। बहुत गंभीर समस्या हे। डौकी अउ डौका था बने, आई, हमर घर अउ का समस्या हे? आई, बता डरते बैगा महाराज। समस्या ह अइसन ढंग के बालक, तोर शरीर में ना, हाँ। दुमुहा आदमी खेलत हे। आई? हाँ, दुमुहा आदमी खेलत हे। त का करे कभू तेहा आदमी बन जाथस, हाँ, हाँ। कभू तेहा औरत बन जाथस। आई? त ओ चीज ला निकाले ल पड़ही, या तो तोला आदमी रहे ल पड़ही, या फिर तोला औरत रहे ल पड़ही। अइसे करना बैगा महाराज, आय? 6 महीना अइसे रहि जातेंव, 6 महीना अइसे रहि जातेंव, अउ 6 महीना नहीं, अइसे रहि जातेंव। 6 महीना धाकर रहूं कि था? अभी इसने छो बैगा महाराज, 6 महीना हो गे। के महीना हो गे हे? 6 महीना के लगभग पूर्ति हो गे हे। त अभी 6 महीना आदमी बनावा तोला? हाँ, बना देते। आदमी बनावा? बना देते। त ओमा एक ठन समस्या हे बालक। आई, का समस्या? मैं तोर तीर में खड़े हँव, मोर जोड़ी। अरे यार, समस्या, समस्या कहिके चुमई ऊपर चुमई करत हे। जल्दी बता। अरे, समस्या ला तो कुछ समझत हस। आई, का समस्या हे? ओखर बर तोला ना। हाँ। मच्छर के दांत। मच्छर के? मच्छर के दांत। दांत तक होथे? दांत होथे, होथे, मच्छर के दांत। अउ का लगही बैगा महाराज? कोलिहा के डौकी के पूछी। कोलिहा के डौकी के पूछी। पूछी। हाँ। हाँ। अउ मिट्ठू अउ हे बर ओ कहे रहे हूँ, बोलिस कि नहीं बोलिस? बताए नहीं, वो बता डरे हस ना? बता डरे हूँ, मिट्ठू के दूध अउ छेरी लड़ी कहे रहे हूँ। त बैगा महाराज, एला सब हम कहाँ ल पाबो बैगा महाराज? एला नहीं पावच कहीं? नहीं पाव। मतलब उहिल करे लगी। आपे मन हम अउ खास एक बात अउ ध्यान दे पड़ही ओमा। आई, अउ का चीज ला ध्यान देबो बैगा महाराज? ओमा शेरनी के दूध चाहिए। का के? शेरनी के। आई। तो अउ दूध ला जब पीबे ना, हाँ। ये देखत हस नहीं हे ते। अइसने मन ए टन्नक फुन्ना जाहूँ। अइसने मैं शेरनी के दूध पीता हूँ। त बैगा महाराज, हाँ। लेन आपे मन दे दो, अउ काय काय लगही तेल मोर यहाँ मिसेज कर तो अपन बताई डरे हो। 5000 छोड़वा देबे। हाँ, हाँ। मैं सबके व्यवस्था कर डरहूँ। हाँ। ओकर बाद में ते शेर बन जाबे ते। ले, ठीक है बैगा महाराज, महूँ काम में जात हों, तोरेच करा रहे हों। हाँ। ये नीचे डहर ला देते, छू लेते हुए, पैर ला कहात हों बैगा महाराज। नीचे डहर ला? पैर ला कहात रहे बैगा महाराज। ले, मया दया धरे रहिबे बैगा महाराज। हाँ, हाँ। मया दया बढ़िया धरे रहिबे। हाँ, बेटा। आई का, हाँ। बेटा कह कर रहे ना, हाँ? बेटी के साथ तो बेटी दिखथो रे, ढाड़वानी तो। हाँ, मेरे सब गाली बकथे। मोर ह भंग हो जी भैया। चंदवा बैगा गा। ए चंदवा बैगा।